कुंदरू करेला ह निचट करू हे ना। हाय रे चिरैया। ए दे, मैं कहाँ आ गेंव? ससुराल में आ गेंव। अरे, आए बर तो आए हंव, भैया मन के फरमाइशी हे पंथी गीत के। बाजा मास्टर, काबर ओ छोटे गुड्डू होए हे, जेकर छट्ठी में ये प्रोग्राम होत हे। हाँ जी। तेकर पापा अउ ओकर नाना अउ ओकर दादा सब मिलके फरमाइशी दे हे, सरपंच भैया के घला फरमाइशी। ए गुरु के चरण में हो, बाबा के चरण में ना, हृदय जोड़ा ले काया खोल के। ए हाँ, गुरु के चरण में ना, बाबा के चरण में ना, हृदय जोड़ा ले काया खोल के। बाबा के चरण में हो, गुरु के चरण में ना, हृदय जोड़ा ले काया खोल के। ए हाँ, बाबा के चरण में हो, गुरु के चरण में ना, ए दे, मैं कहाँ आ गेंव? ससुराल आ गेंव। अरे, आए खड़े नहीं हंव, कोन जानही? नहीं, आवाज लगावंव। ए, घर में नहीं आ का हो? कोखरो पता नहीं हे। अरे, आवाज ह दबान बाबू कस आवाज लगा, पता लगाना चाहिए। अरे, घर में नहीं आ का हो? हीराराम? जा, का करत हो? कहीं पी खा के आ गे का दादा? नंदिया तीर मउहा के दारू पिए होही हे। तभे त बड़ा विचित्र। कस हो हीराराम? ओ दादा। तैं कुछु दारू वारू पी के आ गे हस का? अरे नहीं दादा, अतका दिन बाढ़ गे, मैं माखुर तक नहीं चाबे हंव। तमाकू तक के नहीं खाय? हाँ, हाँ। लेकिन जेन तैं व्यवहार करत हस, हाँ। तेन व्यवहार ह कोई नशा पानी में रहे का, अइसे व्यवहार करत हस? कइसे? अरे दुनिया के दाई ददा कखरो घर सगा पहुना जाथे मेहमान। हाँ। त गोड़ के पाँव परथे जाथे ददा। अच्छा। अउ तैं ह आए हस, हाँ। अब आके कइसे मोर नाक के टप टप पाँव परत हस? अइसे दे ददा। नाक ह शुद्ध जगह हे। या। अउ पाँव ह शुद्ध जगह हे, नाक ह शुद्ध जगह, पाँव ह शुद्ध जगह हे। कइसे उल्टा पुल्टा गोठियाथे हे भाई, समझ से बाहर लगथे। कस हीराराम? ओए। ये नाक ह तोर बर शुद्ध हे, पाँव ह अशुद्ध जगह हे। हाँ, वो ह अशुद्ध जगह। ये पाँव ह कइसे तोर बर अशुद्ध हो गे? गे रहे होबे तरिया नंदिया डहर घूमे बर। शाम के गे रहे तालाब तरफ। हाँ, त कुछु खुंदाए होही। या, कुछु खुंदाए होही कहा। वही सेती ओला मैं अशुद्ध कहत हंव। देख हीराराम, हाँ। चारों जुग म चरण के पूजा होवत आवत हे। हाँ। ओला अशुद्ध नहीं माने जाए, ओकरे पाँव परथे चरण के। अइसे? तब? देख ददा, अरे तैं ह पाँव ला छू ले, चाहे माड़ी छू ले, हाँ। ओतको नहीं बनत, कइसे हाथ जोड़ के पाँव लागत हंव कहिथे त आदमी मान्य नहीं करे का? बड़ा विचित्र गोठियाथे। ओसे तो दुरिहा राम राम कहिथे, पाँव परो कहिथे, तेला स्वीकार करथे कहिथे। आय ना भाई। हाँ। त कोनो मेर ला होय चमड़े काम। चमड़े काम का? हाँ। ओकरे सेती नाक के मोर पाँव परे हे। हाँ, शुद्ध जगह जगह। बड़ा बढ़िया पढ़े लिखे त एक के झन लाडला कहात रहे। अब एखर रेडीमेड गोठ ला देख ले एखर विचार में। हीराराम, ले ठीक हे, तोर भाव बढ़िया रहिस बेटा। हाँ। तैं मोर नाक के पाँव परे हे त मैं स्वीकार कर ले, तोला आशीर्वाद दे दे। अच्छा। हाँ। हाँ। त घर ले के बजे निकले हस? हाँ, घर ले 7 बजे निकले हस दादा। 7 बजे गाड़ी में निकले? हाँ। एक ठीक गाड़ी चलथे तुँहर रोड में। हाँ। अइसे का? हाँ। त तोर इहाँ तोर बाबू बढ़िया हवय हो? बाबू बात ला पूछे। हाँ? बाबू बात ला मत पूछे दादा। काबर हो? अइसने। हाँ, त कइसे सुखे सुखे कइसे नहीं पूछहूँ? हाँ? बाबू, हेलो। हेलो, ऐसे बंद कर दे जी। हेलो, हेलो, हेलो। बाबू बात ला पूछे ना दादा। हाँ। मोर बाबू बात ला मत पूछ। काबर हो? मोर बाबू भारी पान हे। बड़ा फेर उल्टा पुल्टा कइसे गोठियाए हीराराम? हाँ? तोर बाबू ह? भारी पाँव हे दादा। कतेक दिन होगे? 4 महीना होगे। 4 महीना भारी पाँव हे का? हाँ। तब हीराराम, ओए। तोर गोठ ह मजाकिया किसम लगथे मोला। कइसे? उल्टा पुल्टा गोठियाथस। कइसे? अतका बड़ मोर उम्मर होगे दादा। हाँ। पुरुष जाति ल भारी पाँव होत नहीं सुने नहीं, मैं। मोर बाबू हवय दादा, 4 महीना होगे। माता बहिनी मन भारी पाँव होथे। अब 4 महीना के तोर बाबू भारी पाँव। हाँ। कइसे ढंग के भारी पाँव, थोड़ा खुल के समझा के बता दादा, तोर बात हमन समझ नहीं। अइसे नहीं समझता। त का समझहूँ तैं? देख दादा, हाँ। मोर बाबूजी हा कुंवार महीना नांगर जोते बर गे रही। हाँ। अउ बइला भैंसा घेरत खानी ओकर पाँव में कांटा ह गड़ गे हे। हाँ। अउ बाबू के पाँव ह अतका मोटा फूले हे। हाँ। त उही कहत हंव, ददा ह भारी पाँव हे। अब त उही साफ साफ नहीं बतातिस हे गा। त तोर गोड़ में कांटा गड़ गे हे, हो सूजन होगे, फूल गे कहिते त मैं नहीं समझतेंव का? त तोर समझ नहीं हे त मैं का करंव? मोर समझ उल्टा तोर सामने में। हाँ। हीराराम। ओए। अब तोर माँ बने हवय हो? दाई बात ल पूछे। हाँ? दाई बात ल मत पूछ ददा। काबर हो? मोर दाई बर रोज संझा बिहन ह सगा उतरत। ले, बड़ा विचित्र गोठ गोठियाथे। अभी ये दे पंद्रही में गे रहे, बढ़िया रहिस हे घर दाई। त हीराराम, ओए। कइसे फेर उल्टा पुल्टा गोठियाथस तैं हो? कइसे? कइसे दाई बर सगा उतरत हे कहिथस भाई? देख ददा, अइसे नहीं समझा। समझाहूं त समझबे। समझा ददा तोर मोर दाई के चार पन में तीन पन गए। अब तो हर आदमी के जीवन में चार पन रहिथे। एक पन बाँचे हे। हाँ। दाई ह बीमार हालत में खटिया में पचत हे। हाँ। ओकर बेटी, दमांद, भाई, भतीजा सब मुखा दर्शन करे बर आवत हे। हाँ। तब उही केहे, हाँ दाई बर रोज सगा उतरत हे। तभो तोर दाई ह? नहींच कहत हे दादा। नहींच कहत हे। हाँ। हाँ, त वही बात ला साफ साफ बताते दादा। हाँ। 3-4 किलोमीटर घुमा दे वो बात ला, मैं अचंभो में पर गे रहे। दाई के तबीयत खराब हे हो। हाँ। दही तुलसा खवा डरे, आज मरे त काल मरे, अइसे कहिते त नहीं समझतेंव मैं। तोर समझ नहीं हे त मैं का करंव गा? मोर समझ उल्टा हे कि? हाँ, तोर समझ हे नहीं। हीराराम, ओए। ते बेग ला टांग ना बंदा। हाँ, ये बेग ला नहीं दंव ददा। काबर? ये बेग मा रोटी हे। या। अच्छा, वो रोटी ला हमन नहीं खाबन हो? या, ये बेग के रोटी तुमन खा देत, मैं रद्दा म लुलवा ले जहां ददा। इधर रद्दा के संसो हो गया। देख हीराराम, हाँ। हमार छत्तीसगढ़ के परंपरा हे। अच्छा। कखरो घर सगा पहुना मेहमान जाथे। हाँ। त खाऊ खजेना लेगथे लइका मन बर। हाँ। सेव हे, अनार हे, मिठाई हे, जलेबी हे। हाँ। अरे कुछ हम नहीं पूरा आदमी हे। हाँ। कमजोरी रहिथे कुछ पैसा कौड़ी के। आखिरी में एक ठी पार्ले बिस्कुट ल धर के जाथे। हाँ। तैं अभी कहाँ लाए, अपन घर लाए हस। हाँ। त वो रोटी धर के लाने हस। हाँ। तेन ह हमर बर हे। हाँ। तैं हमर घर ल जाबे ना, तोर बिदाई करबो। हाँ। त हमर रोटी बना के भेजबो, तेन तोर रद्दा म खाबे तैं। अच्छा, त तुमन का का तेल में रोटी बनात हव? तेल के बात पूछे? हाँ। फली तेल हे। हाँ। मूंगफली तेल हे। हाँ। अभी हमर छत्तीसगढ़ में सबले ज्यादा एबिस गोल्ड चलत हे। हाँ। अउ सबसे ऊंचा तेल हे अभी बाबा रामदेव वाले तेल। हाँ। जेन ह 3800 रुपया टीपा मिलथे। हाँ। वही तेल में बनवा देथन। अउ ज्यादा शौक लग गे अगर हाँ। ऊंचा रोटी खाए के, हाँ। त घी में बनवा देथन। ए, त मैं तोर का सीजिल गिजिल तेल के रोटी खाने वाले। ये जतका तेल के नाव ले होते ना। ये सब पूरा इदिल गिदिल तेल हे। त तैं कौन से मार ऊंचा तेल में रोटी रंधवा के लाए? मैं दुल्हन के डौका शुद्ध तेल में रोटी रंधवाए हंव ददा। का शुद्ध तेल हे हीराराम, बताए दे, दीपावली आवत सामने में। हाँ। उही तेल में महूं रोटी बनवाहूं ए दरी। मैं दुल्हन के डौका शुद्ध तेल में रोटी रंधवाहूं ददा, माटी तेल में। या, बड़ा विचित्र आदमी हे गा, माटी। माटी तेल म रोटी रंधवा के लाए हे। हाँ। वो कैसे शुद्ध होगे तोर बर माटी तेल, तेल? देख दादा, एक ड्रम पानी भर दे। अउ ओमा एक चिमनी तेल ला डाल दे, मट्टी तेल ला। ओहा पूरा ड्रम के पानी ला मटलेन कर दिही। ममहाथे के? हाँ। अउ उही ड्रम के पानी म एक टिपा फरी तेल ला डाल दे। ओ एक कनिक सुगंध नहीं आवय, ऊपर म छल छल जाथे का? हाँ। ओकरे सेती माटी तेल ल तैं शुद्ध तेल हाँ, ओकरे नाव ले कहे माटी तेल ह शुद्ध ले, ठीक हे, बेग ला दे, मैं अंदर म टांग देथंव। हाँ? बेग ला दे, बेग के रोटी ला अंदर म टांग दे। बेग ला नहीं दंव दादा। काबर हो? मोर दाई कहे हे। का कहे तोर दाई हे? हीराराम। काहे? ए बेग ला तोर ससुर ला मत छुअन देबे। काबर हो? ए बेग ला तोर ससुर हा